हेलो, कोई बात करो? मारी जेठोणी आई वटे? हैं? ए भाई, जणीस मैं कियो मारे छोरा रो हपकण कीकर टूटो, ए गोडा तो घरे ही दीदा। ए भाई, एड़े तो नी जोणिया, काले मारे सोरा रो हपकण टूटो ने आज वे गया पा वटे रिश्तो लेने। हैं? गुड़ रोटी खाई ली? हेलो। अरे, थोने ठा है आपरे सोरा रो हपकण कीकर टूटो? वेस तो गोडा दीदा। अरे, थोरा भाई भाभी वटे गिया गनायतो रे अटे कोई ठा कोई कोन भरिया, जको अपोर सोरा रो हपकण तोड़ियो ने वनार सोरा रे वेगी हपकण ने आज गुड़ रोटी खाई ली। ने थने कुण कियो मारा भाई भाभी वटे गिया ने वटे गुड़ रोटी खादी ने थने अतरी बात कीकर ठा पड़ी? अरे मने तो हैंग ठा है। यूं थोड़ी ना वे, अपोर हपकण टूटो ने वे कीकर वटे हपकण करी। पछे मने कोई कही के भाई एक भाई रे छूटो ने दूसरे भाई कर दियो, यूं भूंडो लागी, यूं थोड़ी ना वे। तू कोई गलत खबर मिली वई है। वोईस तो मैं कहूँ, मिनख कोई कहीला, मिनखों ने कोई लागी, देखो अनोर परिवार में नी वणे। रे मन तो ठा ईस है, थोरी वा भाभी कावळ घणी है। वई जईन गिनायतों ने कियो वई अपोर छोरा रे बारे में, जणे गिनायत निटिया के अपोर छोरो तो दा एड़ो तो। अबे तू अतरी आगती वेन बोल मती, भाई ने आवा दे, मैं बात करूँ, कोई बात वी है, तू घणी बोल मती अबे। हाँ, अभी भाई ने आवा दो ने भाई बात करनी है। थोरा एड़ा हासा भाई वे मार सोरा रो हपकण तोड़ायो। थे कोन खोल ने हुण लो, वटे वने सोरा रो हपकण वियो, नी मैं जाऊं, नी थोने जावा दऊला। थोड़ो घणो तो विचार करनो सीजे, वटे अपोरे सोरा रो हपकण छूटो ने वे कर दियो। अरे मिनख कोई।